मुंडियांगेती केरेच महाराज। सात्विक लोक छे। हाव। हॅलो। काई करा, जेन जमच ओन जमच। हा, कोनी? जेन जसो जमच, ओसो जमावच। हमार महाराज विमतीच जमावच, ओन मुंडियांगेती जमेनी। कोनी, आपण जमेनी। महाराज केरो, डेरो बापू केरो तो, वो तो बेटो जो कोण लार। ओर मामा। आंगू एन बोल, बोल क लागो। ओर मामाच केमेलोच ओन। कोनी? हा? केमेलोच काई कोनी? ई कसो? आताच बोलेस कर। आताच कोनी, कतीच मत बोलेस कर। मस्त असो विषय। हा। बापू खूप सुंदर लिदो। एक नंबर बोल रोज। अन अशी वात मळेनी। मळेनी। हा। बराबर छे? हा। ओन खूप मोठो अभ्यास लागच। बरोबर छे। बापूर घर गोतो म सावळी मन जना कोनी उल्ले गोतो करतानी मन एक डाव बलाय तो। हा। ओर घर कमीत कमी 25 एक तो पोतीच वी। हा। हर विषय ओर कन पुस्तक छे। जरूर छे। अन मेमरी आज छे। हा बनी। अभ्यासू छे। अभ्यासू छे। हा। अन वसे लोक खूपच घणी कमी रेगे साहेब। हा, अब कमी। छेनी ओतरा। छेनी, छेनी। बराबर छे? कमी रेगे। ये एरियाम तरी बापून होत छे, पण हमारे एरियाम तो रेज गे कोनी छे। हा। बराबर छे? हमारे एवढी छेच। पण बाबू, हा। देव देव करेती देव मळेनी। मळेनी रे। देव देव करेती मळेनी। संत तुकाराम महाराज केलो, देव पावयासी गेलो। माझा मीच देव झालो। माझा मीच देव झालो। शाबास। संत केना के तुझं हे तुजपाशी। परी तू जागा चुकलासी। पण हम जागा कुण चुकरेचा। शाबास। हा म्हणजे। जागा कुणच चुकरेचा। तुझं गावच नाही का तीर्थ? हा। गामच तीर्थ छे। जरूर छे। बराबर छे? हा, बरी कतीच जाणू लागेनी। कती काशी जाणू लागेनी, पंढरपूर जाणू लागेनी, माळ नाकू लागेनी, टिको लगावू लागेनी, भक्ती करू लागेनी। हा बा, कतीच जाणू लागेनी। वसंतराव नाईक साहेब माळ नाको काई? कोनी। कोनी। नाको कोनी। कोनी। पण ओर विचारधारा आचेर। हा बा। बराबर छे? पछ काई नाक मेले जेनी काढेन लगावची काई आबा? कोनी, काढेर विषय कोनी केरो म। हा। पण एक वात केरो छु। हा बा। बराबर छे? बरोबर। पण आपणो गाम तीरथ कहा कुकळ पडाच भा। हा, देखनी। करम भजन को। काई को? सांभळ मारो नायका, सांभळो कारभारी। ए, रे पंढरपुरेरी। दुःख दुखियारो दुःख मिटावजो, सेवा पायन घर भलावजो, सेवा पायन घर भलावजो। ए, सांभळ मारो नायका, सांभळो कारभारी। हे माता कारभारी रे पंढरपुरेरी। दुःख दुखियारो दुःख मिटावजो। सेवा पायन घर भलावजो, विठुरायन घर भलावजो। हा, कोण कहता ईश्वर आता नहीं? हा, हा। कोण कहता? ईश्वर आता नहीं। लेकिन सबरी के जैसा कोई बुलाता नहीं। कौन कहता ईश्वर रोटी खाता नहीं? हाँ। लेकिन वो नामदेव के जैसा कोई खिलाता नहीं। वो नामदेव छेनी राव। नामदेव छेनी आब। आब सबन कामदेव वेगे। कामदेव वेगे छे, नामदेव बंद वेगो। नामदेव छेनी। उलर। नामदेव छेच आब रेज गे कोनी। छेनी, कतीच छेनी। बराबर छे? हा बा। अरे भगवान राम है। हा बा। छोरी शबरीर विटे बोर खा सकच। खावच। आपणेर खावच काई? तार घरेर बाई तार थाळी मेर तरी खावच काई राजा भ्या? उड। काई नी? धोधान फेक दच। हातेमच लेईनी। हाव काई? करा संत के? हा बा। सांभळ मारो नायका, सांभळो कारभारी। ए माता कारभारी रे पंढरपुरेरी। दुःख दुखियारो दुःख मिटावजो। विठुरायन घर भलावजो। ए नाशिवंत रे दार लगाल रे कामी। बोल। नाशिवंत रे तार लगाल रे कामी। बोल, बोल। हे उछेवाळ पछ तार लिया रे। कामी। शाबास। नाशिवंत देह। लगाला कामी। येन कामी लगा, हा। कामी लगा। हा, हा। हा। बराबर छ? हा, बा। अरे गुरुदेव पस्तार लिए हामी। हामी लियेऊ। पण आपण कामी कोनी लगारे? आपण कामी लगारेचा। आपण कामी लगारेचा। हा, पण जत चायनी वत कामी लगारेचा। वा, हा। हा, जत चायनी वत। बराबर छ रे। हा, हे टांग। हे टांग। हा, वत जायरो। कत? माहूरगड। बराबर छ। हा, पौरागड। पौरागड। वत कोनी जारे? हा, हा। हा, हे वत कोनी हिंडरे? हे टांगे वत जारीच कोनी। कोनी जारी। हे टांगे कत जारीच पछे? हा, हे टांगा गली उसकरीच। रातेर जाव हिंडेन। वा, हा। दारूर भट्टी प। हे टांगे हे। दारूर भट्टी बियर बारेम। वा, हा। वरली वाळेर वत। हवर। सुधी सट निकळ जारीच। हा, हा। काई गरज छे? काई गरज छे? हा, वत लेजोन। भगवाने कन लेजो। हा, हे हातही कोनी काम कररे। ये हात भी काम देख नाही। कशे सार दिने? भगवान हात दिनोज हात है। दान कर। दान कर। हा, अरे बे सुखे दुखे वा तो one the. One they the. हा, वोती कोनी काम जमरो। पण ये हमार हात हो काम कररे कोनी। कोनी कररे। हमार हात कुणस काम कररे छे? हा, जारे वे कती आचो काम हेरो भी है। वेरो भी है। अरे वे छोरी देखेन। अरे वे छोरी देखेन। संदीप महाराजेर छोरी देखेन, अरे वे पामा। ए बराबर छे। हा, पण वन I कोनी देरे हे। वन I कोनी देरे हे। कानपट्टी मारन होटो वाट लगा देरे छे। ओ, आहा। हे हात आसो काम कररे छे। भगवाने आकीन जता, ए आकी। ए आकी। ए आकी। तू कत कत तकी। हा। अब काई छे तार बाकी? ए आकी। ए आकी। तार काई छेनी बाकी। काई छेनी कलाक तार बाकी। हा। आप सुधो। सुधो सट है। निकळ भोकनो। भोकनो हो। भोकनो वेजाईस भोकनो। मग काई? तोन कोनी केरो म। महाराज सामू चालूच आंगळी तारी। तोन कोनी कू तो केन कू। कर्म जर खोटे करीस। हा? तो? भरणू लागिये। भोकनो वेजाईस। भोकनो वेजाईस, भोकनो। पण भोकनो कत? हा, वत माहूरगडे कन। वाह, पहिलीच पायरी बेटो रे। पहिलीच पायरी घंटी वजातो। भोकनो। भोकनो। हा बरं। द्या ना। द्या ना काका। काका। 5-10 रुपयाचा मदत करा ना। करा ना। करा ना। भोकनो वेजाईस तू, आचे काम कर। हाव। गाडी कोण चलाय बस? हाव। हो, वा। हाव। संत के? काय के? चलता मंदिर पूजले यारो, पत्थर से क्या काम? शाबास। चलता मंदिर पूजले। पत्थर से क्या काम? आहा। जितना अपना आत्मा पूजा, उतना ही शालिग्राम। बराबर छे? बरोबर छे। खरं संत कहे। आहा। हा, सांभाळ मारो नायका, सांभाळ कारभारी। माता कारभारी रे, पंढरपुरेरी। दुःख दुःखी दुःख मिटावतो। सेवाभाया घर बनावतो। विठुराया घर बनावतो। जीवने मनाम किदो संत तुकाराम। बोल, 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 बोल। हा। जीवने मनाम किदो संत तुकाराम। ए भ्याओ। साधारी बोली कोनी बची रे हातेम। हा। बाई तेरा देव ना घाली रा। ए बाबा, ए नगर बला दो। विठुराय नगर बला दो। आहो, जीवनेम काम किदो संत तुकाराम। तुकाराम। जरूर। जीवनेम काम किदो वी है। हा? तो संत तुकाराम महाराज किदो। किदो, किदो। तुकाराम महाराज कामेन गो। हा ब। कद गो? कामेन। कामेन गो हो। शाबास। अरे साटारी मोळी कोनी बची रे हातेम। हा, कोनी बची रे। तुकाराम महाराज है। हा। आवडीक साटार मोळी मातेप लेलदो। लेलदो। आवडीक मोळी। लेलदो। मातेप लेलदो हो। हा बा। अन मातेप लेताणी कामे परती घर जार हो। हा, चालो। अब गामे माईती घर जातू, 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 हलके हलके बाल बच्चा तुकाराम महाराजेर माते पे मोळी देखे। देखे, देखे। साटार मोळी। देखे। तुकाराम महाराजेर माते पे देखे है। हा बा। आवडा हलके हलके पोट्टा आव। हा बा। एक एक पेरी खेचते जाव। खेचन जाव। हलके हलके पोट्टा आव। एक एक पेरी खेचन जाव। एक एक पोरी झल्ले जाव। हा, ले जाव। हानू करतू, करतू, करतू बाई जकोण तुकाराम महाराजेन एके आवडे परती देख लीधी। देख लीधी। बाई अंगार वेगी। हा, वेगी। कसो माटीच क लागोई। हा बनी। आवडी मोठ साटार मोळी। हा, से बालबच्चा खिचले गे कला। से बालबच्चा खेचले गे। तरी पत्तो कोनी लागरो कला। तुकाराम महाराज हाते में एक साटार मोळी बची। फक्त एक, एक पेरी। एक पेरी बची। हा। ऊच पेरी लिधी। लिधी। तुकाराम महाराजेर घरेर बाई। हा, ऊच पेरी लिधी। ऊच पेरी लिधी। हा। अन संत तुकाराम महाराजेर पुटेप मारी। मारी। देखला? तरी संत तुकाराम महाराज बाई मार खाता बी हसेन लगो हो। हसरो। अन बाईन केन लगो, ए वेंडी। हा। म तो कलागो एक पेरी लाय तो। हा बा। तू कलागो यार तीन भाग करनाकी। तीन वेगी, तीन पुटेप। एके पेरीर तीन। तुकाराम महाराज केन लागो, भेंडी। हा। एक तू खाल क लागो। एक छोरान दे द। एक छोरान दे द। आणि एक मन दे द। एक मन दे द। ऊ तुकाराम महाराज पेरी खालदो। मार खालदो बाईर हातेर। तू खावची काई? तू खावची? का उठालो पालो? तुले मारते करता करती बाई? वाया झाला का तुया लग्न? वाया नाही झाला। वाया हो कोनी कच बोल। लग्न वेगो कच। ओ वाह। हा। करन बाबू? हा बरं। करन भजन कहो। काय को? सांभाळ मारो नायका, सांभाळ कारभारी। दुखियारो दुःख मिटावजो। ये किती तमारा टांगो चलावीजो। ए बोल बोल। सवई सारू टांडो मत फोडाजो। ए बोल बोल। हा, हा। हा, हा। ये किती तमारे टांगो चलावीजो। हाव रे, हाव। सवई सारू मत टांडो फोडावीजो। बोल, बोल, बोल। सेवेन एकीती खावजो रे, सांभाळ मारो नायका, सांभाळ कारभारी। मत कारभारी रे। पंढरपुरेरी। दुखियारो दुःख मिटावजो। घर भलावजो, विठुरायन घर भलावजो। आहो, एकीती तम टांडो चलालीजो। शाबास। सलोई सारू। मत लढोजो रे। मत लढजो क लागो। हा। हा, हा। आता एकीती क लागो टांडो चलाव। चलाव, चलाव। हा, हा। आतेर नायक कारभारी आचे दिसारे। हे कोनी आताच भी। एक नंबर छ। छ काई को आत नायक कारभारी छ नी? आचे छ। आचे छ केरे छ नी। आचे छ, आपण काई केरे छ? आपणे सामूर छ बाप। वा, हा। बाप। तारे गामेम छेनी तार दादा। हा, मारे कारभारी। दादा। मार दादा छेनी पछ। कारभारी। हा। 200 मळच पण। अशा अशा हाडकाई मळच का नाही, का नाही? हो, वा। निरा खाजाळी छेळी काटच। हा? खाजाळी। लबाड बोल रोज, खाजाळी काटच के? खोटो मत बोल रे। वदाड एक कान वेतो कोनी, एक छेळीन जगो काट। खाजाळीच काट निरा खाजाळी। हो, वा। तू तारो केस नी। मारो कशेन कु? हमार दोई निरा वजाळेमच रच का। मार दादा अशा अशा हाडका लाव। दात छेई वन। हे बराबर छ। कुंडे वाटण दुचु म वन। पातळ सडक सळोई कर नाकच येर दादा। हा। हा बरं? नानक्या नानक्या बालबजार हाते देतस। जनाव कस। आटो। दादा, तात बडक छ रे, चूट रीच। दाता थांब। डळी डळी हमने ना आटो आटो चोपड पण पुरो फगोला घरेम ले जान मेल येर दादा कम करत। हो, वा। अरे? येरी दादा वसोच रनी। तार दादा काही कमी र काही। येरी दादा वसोच र। पण निकळच वाते लार वात। कसे ना प्रेदनी? हा? केदुचुन येरी दादा काही कमी र काही कळाप्या। काही र? 27 सगाई किदो येर दादा। हा बरं? यकी टिकी कोनसे तुडा ताडी वेगी। किदो कोनी? होतं येतो किदो तू। देख छ? मन मालम छेनी। वाह। मरगो। अकरी मरगो। मरगो, हो। मरो पण कुकरन। कुकर, हा। एक नंबर मरो। ओ कुकर। आकी फाटी फुटी। अरे बापरे। मुंडो फाटो फुटो। वाह। हात हानू। टांग लोखंड्या नागरे नाही हानू। तू होतच येतो देखेन। वेतो नी। ओ वाह। तू तो कोनी हो जना हानू डोना करन लेगे छ येर दादा। ए कोनी छोड। हा, हा। हा। अरे आपे नायकीर मान मळो छे। नायकी चलाव। बराबर छे। आची चलाव। नायकी चलार भी येतो। हा, आची चलाव। अरे खूप वेला माहिती निकले चार। हा, भीमा नायक चलागो नायकी। बराबर छे। एक नंबर। नायकी चलाई भी है। हा। बाबू। हा, बरं। अरे वसंतराव एक नायक न बण हा। शाबास। ए वसंतराव नायक। न बण। न बण हा। तो आज आपणो काही खरो कोनी वेत्तो। ए बराबर छे। हा। नायकीर पद आपण मळे कोनी वार। कोनी मळे वार रे। बाबू। हा बा। कतनी कतरा वेला माहिती आपण आयच हा। जरूर। तर संत के? हा, हा। जंगलेरे माई पेनार देते। लबानी घरे आपणे न के देते। वा। तू नायकीर मान दिनो रे मारो नायका। लबानी करन। आपणेन केते ते। तू नायकीरो मान दिनो रे मारो नायका। नायका। जेता लालेरो तोन वरदान। वरदान छ। वसंतराव नाईक साहेबेन। शाबास। जेता भायार वरदान रह। वरदान छ। हा, हा। हा, बरं। खरं म्हणजे को? का? जंगलेरे माई पेरा रे देते। पेरा माई करा बरे लगे देते। नाही गिरो बाबा, बाबा, बाबा। जेठालाले रो बोला बरं। खायेन जना मळी कोनी बाटी। बोल, बोल, बोल। हा, हा। खायेन जना मळी कोनी बाटी। हाव रे, हाव। लोक रकाडे आपणेन छेडी छेडी। जरूर। नायकी खराये, नायक खराये, सेन पाटी रे नायका। जंगलेरे माये, पेरा रे देते। लबाडी करणा बरे लगे देते। नायकी रो वाला, मारो, मारो नायका। जेठालाले रो दोना वाला। आहो, खायेन जना मळी कोनी बाटी। हा, हा। खायेन जना मळी कोनी बाटी। अरे लोक रकाडे आपणेन छेटी छेटी। हाव रे, हाव। जंगले माई रेते ते कच। हा। जंगले खोळाम रेते ते रे। खोळाम रेते ते। हा, नुण्या खड खाते ते। वाह। हा। खडेप जगो छी। वाह रे। हा। जरूर छे। मार बाप केतो तो। काई केतो तो? मार दादा न मार काका केतो तो। हा बा। ऊ भाजी लाव का तोडन भाजी। हा, लाव। वो काळे माई। हा बहिणी। ऊ भाजी लाव, हा। हा बा। जना मार दादा न मार काका केतो तो हो। हा, केतो तो। बा, हा। हा, बरं। हम काई छेळी छा काई रे? हा, बरे। हम काई ढोर छा काई रे? हा। हा। मार दादा का, काई वेगो बेटा, हा। हा, बरं। अरे, काई कहा? हा, बरं। हारो गार खावचा। हा, बरं। अन परभाती हारो गार हांगाचा। हा, बरं, खर वात छे। बराबर छे। हा, बरं। रोवा कच है। हा, खूप वेळा किदे। बाबो। हा, बरे। करण केर छे। हा, हा। जंगलेरे माई पेरा रे देते। नायक जना काढो कुळ कायदो। बोल, बोल। गोर कुळेन मळा गोर फायदो। हा, हा, हा। नायक जना काढो कुळ कायदो। बोल, बोल, बोल। पवार थोडा जल्दी आदो। हा, आवे नंतर हमारो हरिभक्त पारायण गुरुवर्य ज्ञानेश्वरजी महाराज ई आये आणि ओरे कार्यक्रम सुरुवात करे, असं वंदन करू। आयोजक बहुमान सिद्धांत। हॅलो।